जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह के 8 बज चुके हे और ठंड भी बहुत हे। और अभी हमन सुबह सुबह ब्लॉग बनाए बर चालू करे हन। और आज के ब्लॉग में आप मन ला दिखाथन हमन चिकोटी बंगला के आज कढ़ी बनाथन घर में। तो चलो आप मन ला दिखाथों मैं ह। जय जोहार संगवारी हो, सुबह सुबह आप मन ला मैं आज बनात हूँ टमाटर कढ़ी। खेत जाए थोड़ा लेट से उठे हूँ, त जल्दी जल्दी में टमाटर कढ़ी बना देत हूँ। बहुत लेट हो गए हे। ये देखत हो छोटे टमाटर, आप मन के तरफ मिलत हे कि नहीं मिलत हे? ये चिरपोटी बंगाल हरे, तुहर तरफ मिलथे कि नहीं मिले, कमेंट में बताहू। तो संगवारी हो, अब हमन ह चिकोटी बंगला के कढ़ी बनाबो और आप मन ल दिखाथन हमन कढ़ी कैसे बनात हन। का हे, मैं भी ड्राइवर हूँ, तो आए जाए बर टाइम से बेटाइम हो जाथे, कभी सब्जी रहिथे, कभी नहीं रहे, तो जैसे भी रूखा सूखा बना लेथन सब्जी उब्जी खोज खाज के। कभी चिकोटी बंगला खोज के ले, चिकोटी बनात हन, थोड़ा सा बरबट्टी है, शाम को बरबट्टी बना लेबो। अभी चिकोटी बंगला की कढ़ी अच्छा लगथे, आप मन ल दिखाथन, बनाथन, बने रहो वीडियो में। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक, चैनल सब्सक्राइब करो और मया दुलार बना के रखे रहो। ये हमार मन के रंधनी खोली हरे, देख सकते हो, ये छोटे से है, ज़्यादा नहीं। और ये हमार घर नो हरे। और ये हमार मन के बिस्तर उस्तर है, बस यहीं तक सीमित है। तो संगवारी अभी देख सकते हो, अभी फोरन डाले हैं, लहसुन और मीठा लीम के फोरन डाले हैं। तो संगवारी हो देख सकते हो, अभी हमन टमाटर ला डाल चुके हैं फोरन में, फोरन तैयार हो गए। तो संगवारी हो देख सकते हैं, अभी नमक डाल चुके हैं। ये हल्दी हरे, ये धनिया पाउडर हो गया। चल, देख सकते हो मिर्ची पाउडर है। लकड़ी में बनाथन संगवारी हो, हमन गैस उस नहीं है, तो लकड़ी के यूज करथन। देख सकते हो संगवारी हो, अभी टमाटर भुंजा चुके हैं बढ़िया। ये पानी डला चुके हैं। तो संगवारी हो देख सकते हो, हमन चिकोटी बंगला के ये में कढ़ी में अभी बेसन के भजिया सन बना बना के डालथन, तो का है ओमे से खाए में थोड़ा अच्छा लगथे। तो पानी डबक चुके हैं। एक ठंडा चढ़ गए, चार ठंडा हावे, पांच परसा पान हे। संगवारी हो, देखो, देख रहे हो? सपोर्ट करो संगवारी हो। आप मन देख सकते हो संगवारी हो, मैं डालत हूँ आमा फूला, ये दे, चार पांच ठो डाले हूँ। तो संगवारी हो देख सकत हो, अभी अभी देखत हे। तो संगवारी हो देख सकत हो, कढ़ी बन के तैयार हो चुकी है। कमेंट करके बताना कौन कौन ला कढ़ी पसंद है। हाँ बेटा, तो संगवारी हो आज के लिए बस इतने ही रहिस हे। मिलथन फिर से एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।